चलो। समझ रहे थे। चलो, जा रहे हैं यार। हाँ, मैं इसको जैसे छोड़, वहाँ तक जान भाई के साथ। जाना। चल प्रतीक्षा, जल्दी आ। आ जा, चला दे। चलो आना दोनों जने, ठीक है? मेरे क्या पता कहाँ से रहा। करी हो फरा अउ आलू सब्जी अउ चले गे सिवाय मन हर। तो संगवारी हो, स्वागत है आप मन के नया ब्लॉग में। आशा करहूँ आप मन स्वस्थ मस्त हो। अउ देखिए ना, कल हम घूम के आए हैं रायपुर ले मोर छोटी वाली बहिन के घर। त सिवाय मन तो पहले चल दे रहिसे, त हमू मन गेन चल बहुत दिन हो गे मिल के आथन ऐसे करके। मिल के आ गेन संगवारी हो। और ना कलीच रहिस हे संगवारी हो, अंडा मूवी के, मतलब कि अमलेश नागेश अउ ओकर पूरा टीम मन के पूरा मीटअप रखे रहिस हावे, अउ वो भी पूरा ओपन मीटअप रहिस संगवारी हो, है ना। पता रहिस मोला, अउ मैं रायपुर में रहते हुए भी जा नहीं पाए कुछ कारणवश के कारण, है ना। तो उसको भी मोला, अउ जिहाँ गे रहेन ना, वो कुछ काम से ही गे रहेन, ओकरे कारण, लेकिन बहुत अखर गे कि काश महूँ जाए रहतेंव, त मजा आ जातिस। भैया कका मन से मिले रहतेंव, अमलेश नागेश जी। चलो संगवारी हो, बने रहो आगे वीडियो में कंटिन्यू। अउ अभी गिस हवे सिवाय मन चले गे घर। बने रहो आप लोग कंटिन्यू। संगवारी हो, आगे के वीडियो ला आप मन देखे हो, और ये वीडियो हरे दूसरा दिन के, जो कि मैं हा पहला दिन जो वीडियो आप मन देखे हो ना, ओला आधा अधूरा हो गे, और लाइट बहुत गोल और पानी भी गिरत रहिसे, तो नहीं कर पाए ज़्यादा शूट। तो मैं सोचूँ कि चलो दूसरा दिन के भी थोड़कुन रांधत गढ़त आप मन ला दिखा देथव, और फिर वीडियो ला एंड भी तो करे ल पड़ही, है ना। तो चलो आगे आप मन बने रहना। तो आज देखो मैं हर करेला, प्याज, आलू, चना मिक्स बनात हव। तब अइसने में पसंद करथे संगवारी हो हमर घर। अउ आप मन करेला ला कइसे बनात हव, तेन ला बताना। तो महू ला चना वना डलाए रथे ना, त मस्त लागथे, ज़्यादा करू नी लागे। अब करेला ह त करू रही, तिहाँ ले का करबे, लइका मन रहिथे जे घर में, तहान तो जानथव आप मन ह, ज़्यादा मशक्कत वाला करके बनाबे तभी ही खाही, नहीं तो खाली करेला ल कहाँ खाही करू ला। तो चलो संगवारी हो, आगे म्यूजिक लगा देथव अउ थोड़ा स्पीड में भी लगा देहूँ वीडियो ला। तो संगवारी हो, काली के वीडियो देखे हो, शिवाय मन हा अपन घर गिस हे, मतलब कि हमर घर आए रहिस त रायपुर गे रहेन, वहाँ से आए त ओमन हमर घर रुकिस, ओकर बाद ओमन घर चले गे। अउ आज मतलब कि कल के आधा वीडियो शूट करे संगवारी हो, तो आज आधा वीडियो आप मन बर दोनों ला ऐड करके ही डालहूँ। तो अभी बनात रहे हूँ करेला सब्जी टिफिन बर, है ना, करेला और चना। अब एती देखो, ये मन हा होगे रेडी स्कूल जाए के लिए। अउ एला देखो, दूध कहाँ चढ़ के पी रहे हैं, नीचे उतरना रे बेटा। तो ठंडा करत हे दूध ला, और दोनों कोई होगे हे रेडी स्कूल जाए के लिए। तो संगवारी हो, चलो आज के वीडियो ला अतनी रखथन, ज़्यादा लंबा हो जाही। वीडियो अच्छा लगही त लाइक, कमेंट, शेयर कर दूहू, और नया संगवारी मन हा देखहू, ज्वाइन होहू त सब्सक्राइब कर दूहू। चलो संगवारी हो, आज के वीडियो यहीं तक रखूँ, बाय।